पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा नवीन भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, नवीन भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। वतीन आज श्री प्रवीण आलेकरान श्रीफळ ठेवून श्री भगवती देवीचो आशीर्वाद घेतलेलो आसा। म्हाका दिसता एक समाजकार्य म्हणून करत असताना आमकां पॉलिटिशियनाच्या बदले एक व्यक्ती अशी गरज आहा की जी खरोखर लोकांच्या तळागाळा मेरेन पावोंक शकता। आज जे आमचे सरकार हा भारतीय जनता पार्टीचे डबल इंजिनाचे जे सरकार हा ते स्वताच म्हणटा की अशा रितीन आम्ही तळागाळान वचया, सामान्य मनशा खातीर काम करया, शेवटच्या मनशापर्यंत काम करया, अशा भाशेचे जे सरकार हा जे देश प्रथम म्हणटा आणि मागीर पार्टी म्हणटा आणि निस्वार्थपणे काम करता या देशा खातीर, अशा पार्टीचे आज प्रवीण आल्लेकर यांच्यानी खरोखर एक श्रीदेवी भगवतीचो आशीर्वाद करून फुडें पावला जी उकललेली आसा तांकां हांव खरे खूब शुभेच्छा दिता। आनी इतलेंच सांगूंक सोदता की आज प्रवीण आल्लेकराची जे बरे वायट आसा, जे वेलविशरूय आसा आनी इतर वायटय लोक आसा तेंच्यांनी काही अप्रचार सुद्दां करूंक सुरवात केल्लेली आसा। आनी हांव इतलेंच सांगूंक सोदता की तेंचे फक्त उलोवण्याचेर वचो नाका, कारण एक गूड लिडर जो असता तो उलोवच्या परस आयकण्याची जितली क्षमता दवरता ही सुद्दां एक गूड क्वॉलिटी तेंच्या आंगान आसा। आनी म्हाका दिसता हे सामान्य लोकां खातीर फुडें इतलें त्याच नेटान काम करतले, कारण आमी सदांच पळयता की आल्बर्ट आयन्स्टायन जे सुप्रसिद्ध सायंटिस्ट असलेले हे ल्हानपणान खूप कमी असलेले, जे आपल्या आरोग्यानच न्हय तर तेंचे कडेन जी क्षमता नसलेली, आणि त्यांच्या प्रिन्सिपलान ते स्कुलाच्या त्यांच्या आवयक एक लेटर केल्लेले की हे आमच्या स्कुला खातीर योग्य ना, कारण तेंची तितली क्षमता नसली, पण तेच्या आवयन योग्य रितीन तांकां मार्गदर्शन करून तेंच्यांनी सायंटिस्ट करून आनी तेंच्यांनी चमत्काराचे चमत्कार घडोवन हाडलेले आसा। म्हाका दिसता भारतीय जनता पार्टीन आज जो विश्वास प्रवीण आल्लेकराचेर जो दवरलेलो आहा तो येणाऱ्या काळान ह्या मतदारसंघांसून ते दिसून येतले, त्यांच्या चमत्काराच्या चमत्कारांसून हे ह्या हांगासर जे उपस्थित आसा ते लोकांक हांव ह्या माध्यमांसून सांगूंक सोदता की एक व्यक्ती म्हण न्हू, एक पॉलिटिशियन म्हण न्हू, तर एक भारतीय जनता पार्टी आमकां फुडें सरकार घडोवंक जाय म्हणून आमी काम करया आणि भारतीय जनता पार्टीचो निश्चितच विजय करया। जनता पार्टीची जी वरिष्ठ कमिटी आसा त्याने विचार केलो, ह्या मतदारसंघाचो सर्वे केला आणि त्या सर्वेत आम्ही जेन्ना 2-3 सर्वे जाल्या उपरांत आमकां दिसान येयले की प्रवीण भाई यांनी 2 वर्सां हांगा काम केला, तळागाळात लोकांक पोचला, काही समस्या लोकांचे सॉल्व केला। त्या सर्वेत आमकां अशें दिसान येयले की प्रवीण भाई हो 1 नंबराक आसा आणि त्या सर्वेच्या निकषानुसार जनतेची मागणी आणि जनतेची मागणी रास्त असता की जनतेक कोण उमेदवार जाऊ, आणि जनतेची रास्त मागणी लक्षात घेऊन भारतीय जनता पार्टीन उमेदवार दिल्लेलो आसा। सगळी नगरपालिका आमच्या बरोबर आसा, पंचायतीचे सरपंच पंच आमच्या बरोबर आसा, जनता आमच्या बरोबर, आणि आमचो विजय हो निश्चित आसा। ताका लागून हांव सांगता की आजच आम्ही प्रवीण भाई जिंकलो असे जाहीर करता। आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची त्या ठिकाणी आज ज्या पद्धतीने काम सुरू आहे, म्हणजे राम जन्मभूमी असू देत किंवा जे अनेक विषय, म्हणजे कोविडच्या बाबतीत संपूर्ण जगात सगळ्यात चांगलं काम आज आपल्या भारतात झालेलं आहे। आणि म्हणून या सगळ्यावर विश्वास ठेवून लोक आज जे मतदान करणार ते भारतीय जनता पक्षाच्या कमळ निशाणीवर मतदान करणार आहे। आज उमेदवारापेक्षा इथं सरकार यायला पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा ह्या राज्यातल्या गोमांतिकावासींची सगळ्यांची आहे। डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलेलं काम आणि आदरणीय पर्रिकर साहेब यांनी जे केलेलं संपूर्ण काम या संपूर्ण गोमांतिकावासींना माहिती आहे, आणि मग त्यांच्यावर विश्वास ठेवून आज जे आमचे उमेदवार आहेत हे उमेदवार सगळे सर्वे करून सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट या ठिकाणी दिलेली आहे। 2 वर्ष त्यांनी खूप मेहनत या मतदारसंघात केलेली आहे आणि म्हणूनच प्रवीण भाईंना सगळ्याच माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय। आणि माझी खात्री आहे की गोव्याचं पुढचं सरकार हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आता इथे प्रभारी पण आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे नेते आज मोठ्या प्रमाणात इथं काम करतायत। इथले प्रांताध्यक्ष असतील, इथले आदरणीय मुख्यमंत्री असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून उद्याचं पुढचं सरकार हे गोमांतकचं सरकार भारतीय जनता पक्षाचं निर्विवाद या ठिकाणी येणार आहे। आणि त्यात आमचे प्रवीणभाई आणि आपल्या सगळ्या जनतेच्या दृष्टिकोनातून एक आपले सगळ्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी या ठिकाणी काम करणार आहे। श्रीदेवी भगवती नारळ अर्पण करून सुरुवात केली असा तुम्हाला सगळ्यांना खबर आहात। आयज आम्ही हे सगळे कार्य पुढे घेऊन वयता आसतना पेडणेकरांसाठी आमच्या लोकांसाठी कितें करू शकता हेचो पूर्ण विचार करून आम्ही आयज प्रवीण भाईक
तिकेट पक्षान दिल्ली आसा आनी जे आमचे विचार आसले पेडणें कितें लोकांक जाय आसले ही गरज लक्षात घेवन आमी आयज प्रवीण सगळे आमी आयज कार्य करता. आमी सगळ्यांक तुम्ही सगळ्यांनी पळयलें आसतलें लोकांच्यो ज्यो बारीक बारीक समस्या वा आमदार मेळपाच्यो अडचणी जाताले ते आयच्यान खंय तरी बंद पडटले. आयज प्रवीण भाई हांगासर निवडून हांगा रावतलो आमच्या मदीं आसतलो लोकांक ताका मेळपाक खंय वयची गरज ना तर तो 24 तास पेडणे मतदारसंघात लोकांक लागून उपलब्ध आसतलो आनी लोकांचे समस्या जाणून घेवपाक लोकांचे प्रश्न सोडोवपाक तो सदांच तत्पर आसतलो आनी तो 24 तास लोकांक मेळोंक शकता. म्हणून हो एक स्थानीक उमेदवार आनी आमदार आमकां फुडें पेडण्याक मेळटलो अशी म्हाका अपेक्षा आसा. आयज भगवती देवळान हांव श्रीफळ दवरून आयज डोर टू डोर कॅम्पेनींग चालू करपाचो आसा. आयजसून आयज हे भोवमतान लोक हांगा जमलेले आहा तांकां पळोवन खूब उमेद दिसता. पूण आमी SOP पाळूनच आमी हे सगळे करतले फुडें. आनी म्हाजी इतलीच विनंती आहा म्हाज्या पेडणेकारांक सगल्यांक ही कोरोनाची महामारी आतां स्टार्ट जाल्ली आसा. सगल्यांनी SOP पाळची, मास्क घालचे, सॅनिटायज आनी सोशल डिस्टन्स दवरून सगल्यांनी हे पाळचे. आयज ना म्हटल्यार 2 वर्सां हांवें पेडण्यान काम केलां. सगल्यांक खबर आहा म्हाजें काम कितें तें म्हाका परत परत सांगपाची गरज ना. ताका लागून हांव सांगता म्हाजेर एक विश्वास दवरा तुमी आनी फुडें पळयात हांव कशें काम करून दाखयता पेडण्याक लागून.